ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
ವೇದಾಂತಾಯ ಕಲ್ಯಾಣ ನಿಧಯೇ ನಿಧಯೇರ್ಥಿನಾಂ ಶ್ರೀವೆಂಕಟ ನಿವಾಸಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಶ್ರೀ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಸ್ಯ ಶ್ರೀ ಭಗವತೋ ಮಹಾಪುರುಷಸ್ಯ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆಜ್ಞೆಯ ಪ್ರವರ್ತಮಾನಸ್ಯ ಅದ್ಯ ಬ್ರಹ್ಮಣಃ ದ್ವಿತೀಯ ಪರಾರ್ಥೆ ಶ್ವೇತವರಾಹಕಲ್ಪೆ ವೈವಸ್ವತ ಮನ್ವಂತರೆ ಕಲಿಯುಗೆ ಪ್ರಥಮಪಾದೆ ಜಂಬೂದ್ವೀಪೆ ಭಾರತವರ್ಷೆ ಭರತಖಂಡೆ ಶಕಾಬ್ದೆ ಮೇರೋಃ ದಕ್ಷಿಣೇ ಪಾರ್ಶ್ವೆ ಅಸ್ಮಿನ್ ವರ್ತಮಾನೆ ವ್ಯಾವಹಾರಿಕ ಶ್ರೀ ಆದಿವರಾಹ ಕ್ಷೇತ್ರೆ ವೆಂಕಟಾಚಲೆ ಅಸ್ಯ ದೇವದೇವಸ್ಯ ಭಗವತೋ ನಾರಾಯಣಸ್ಯ ಶ್ರೇಯಃಪತೇಃ ಪುರುಷೋತ್ತಮಸ್ಯ ಶ್ರೀಭೂಮಿ ನೀಲಾ ಸಮೇತಸ್ಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿನಃ కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికల్ని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహం కారయిష్యే. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. प्राणानाम्याम ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
धियो यो न प्रचोदया आदिवो मा भोज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भवस्वरम् अस्यां शुभदौ सुदे देवस्य भवतो नारायणस्य श्रियः पदेवोत्तमस्य श्रीभूनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसनादि सर्वावतन्त्रपरिशुद्धत्वं शान्तत्वं सकपुण्यावाचकर्मयिष्यन् आदौ निर्विघ्नेन समाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं तदङ्गपूर्वे कर्काराधनं करिष्ये ओं धारासप्तशमांशेषु सरत्सरस्वरिभूर्देषु अपोभिगृह्णन् प्रतिपादिष्ये घृणां नृत्तां तरगं शर्मा इदमापस्वा शुतमा शान्ता शान्तमा शुभा शुतमा पूता पूतमा पुण्याः पुण्यतमा मेध्या मेध्यतमां तां दृशाः पूता ब्रह्म पवित्रेण भूता सूर्यसरस्वती आपो वायुं सर्वं विश्वा भूतान्यापः प्राणावापः पशवापो नमापो मदापः सम्राडापो विराडापः छन्दा विश्वापो ज्योतिविश्वापो यजुविश्वापः सत्यमापः सर्वा देवतापो भूर्भस्वरापोम् अस्मिन् कुम्भेऽङ्गाशीर्थनावाहयामि एते शतम्रणे सहस्रज्ञाः पाशाविदाः पुरुत्र तेभ्योऽन्द्रस्यतोऽथ विष्णुऋष्ये देवां चन्द्रमतस्वस्य वर्णमावाहयामि प्रदेशमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि वर्णाय नमः वर्णस्य इदमासनं वर्णाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि एते प्रतस्त्रोत्र्याभरणोपवीत पुष्पगन्ध धूपदीपालङ्कारार्थाः इमेक्षता सर्वापचाराः सर्वतीर्थेलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना करिष्यमाणसकर्मणा निर्विघ्नेन समाप्युक्तं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसंयुतं व्याप्तिं सङ्केतं सुस्पर्धवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणां खमुच्चेत् आग्नेयोस्माद्यदामे त्वाश्रेदातं एतोत्सम्भो वैराजन्ते स्वतन्निधत्तां प्रेषां दिशोऽभिधानामनादिः यामे स्थान् दिन्दान् धातों भूः पद्माकारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामेज्यामावाहयामि तत्पत्नीस्य विश्वक्सेनस्य इदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेन स्मृता राजा भगवान् सर्वगुरुण तस्मान्यनुभासेता कर्मणान् विघ्नशान्ति आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् परिसमाप्य कुर्यात् सर्वभारस्य विश्वक्सेनस्य भोजनं भगवद्ब्रह्मनाथः पुण्यः पुण्यं वाचयिष्ये ओं वाचतां शून्याहं करोमि गुरुश्वास्तप्रोक्षतमस्तु प्रजापतिप्रियतां प्रेतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापान् शाम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापान् शाम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापान् शाम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः मन्त्रतो विष्णुचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुरुचक्रमे त्रेधानदेवतं समूढमस्वागुं सुरे त्रीणि पदाविचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि पश्येतो वृतानि पश्यसि इन्द्रस्य जसखाः तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवीव चक्षुरा तदं तद्व्यप्रासो विन्यवोर्ध्रवागं दत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा सरस्य प्रेगं सदे द्रविणोदा वीरविदेशन्नो द्रविणोधाराः अस्ति दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्कर्वेदा भविष्यं यदा वै सूर्यपतति यत् नक्षत्रं नैति यावत् तत्सूर्यो गच्छेति तद्धन्यं पश्येति तावत् गुरुविदत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गं तण्डिलपरिधिपरिसनाश्रोत्तन्त्रविशुद्धत्वं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि पुण्यां भ्रुवन्तोः भ्रुवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां भ्रुवन्तोः भ्रुवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां भ्रुवन्तोः भ्रुवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्तिनीन्द्रार्धस्वास्तनः पूषा श्वेदाः स्वस्तिनस्तारिष्वारिष्टेमि स्वस्तिनां बृहस्पतिर्ददातु ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसनाश्रोत्तन्त्रविशुद्धत्वं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि स्वस्तिं भ्रुवन्तोः भ्रुवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं भ्रुवन्तोः भ्रुवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं भ्रुवन्तोः भ्रुवन्तु कर्मणे स्वस्ति रुद्ध्यासमव्येन संसद्या मित्रं देवं मित्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वृधयन्तः शतञ्जीवं सदस्वीराः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसनाश्रोत्तन्त्रविशुद्धत्वं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि वृद्धिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मरुद्धतां कर्मणवृद्धिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मरुद्धतां कर्मणवृद्धिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामय भोस्तान ऊर्जेदादना मेहरणाय चक्षुषे
योपस्वतमर्तस्तस्य भार्यतेन उषतीरिव मातरः तस्मारङ्गमापो यक्षियाय जन्मतः आपो जनेयथा जनः हिरण्यवर्णाश्च पावकायाः जातः कस्य भोजाः सुन्दरः अग्निया गर्भं ददरे विरूपास्तानापसकृस्यना भवन्तु या साकं राजा वृणोयात् मध्ये सत्यानृतेपसञ्जनानां मधुश्चयाः पावकास्तानापसकृस्यना भवन्तु या साहान् देवादिव गृह्णन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बोधा भवन्ति याः प्रतिबिम्बे सौन्दन्ति शुक्रास्तानापसकृस्यना भवन्तु पवमानस्वर्जनः पवित्रेण विचर्षिणिः यः पोतासमनात्मा पुनन्तु महादेवजनाः पुनन्तु मनवोधिया पुनन्तु विश्वायवः जातवेदः पवित्रवती पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कृतगुम्रणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदाः तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं ततोऽद्यामुगं हिरण्मयं येन ब्रह्मविदाभयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनिति सहमाप्नातु सोमस्वस्त्यावृणस्वमीच्याः यमो राजाः प्रम्नाभिः पुनात्मा जातवेदामूर्जयन्त्वा पुनातु तच्छयोरावृणीमहे गातै यज्ञाय गातै यज्ञपते दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातभेषजं षण्णो अस्तद्विपदेः षञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्याहान्ति देवार्तिरामार्जयन्तां दक्षिणाजान् दिश्मासाः पितरामार्जयन्तां प्रदीच्याहान्ति शिखरः पशुवामार्जयन्ताम् उदेहीच्चान् दिशा भोढयो वनस्पतिमार्जयन्ताम् ऊर्ध्वाजाहां विदेग्नः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्तामुदोदराधरे नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तवः स्पदे प्रियाणि यस्मान् स्वाभिस्वानमेव भवानः यत्ते महे प्रजन्नो शस्यन्ये तद्पदे सञ्चतुष्पदे वास्तवः स्पदे सिग्मया संसदा ते सक्षिमयि शरण्या गातमत्याः आवक्षयमुदयोगेरण्यो यूयं पातस्तस्तु विस्वदानः अविवः वास्तवः स्पदे विश्वारोपान्याभिषण्णे सखा सेवेदनः अनोरणीयान् मातो महीयानात्मा गुहायान् विदोष्यन्तः तमः कदम्बस्तदेवी तथो दातः महिमान् मीशुं सप्तः प्राणाः प्रवन् सप्ताः सप्ताक्ष समिदः सप्तेष्वाः सप्तैमे लोकाय चरन्ति प्राणाः गुहास्यां नीताः सप्तसप्ता अतः समुद्राकरेत् सर्वेत् शान्तं ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधयोरथाः श्रुतेनेषु भूततिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मादेवानां पदवीः कवीनां ऋषिप्राणां ईशो मृगाणां श्रेणो गृध्रानागस्वेतर्वनानागस्वमः पवित्रमत्येतिरेपन्ने अजामेकां ललितशुक्लकृष्णां बह्वी प्रजां जनयन्तीं स्वरूपां वरुणान्माय सक्सेनान्मः पुनः पाद्याजं समर्पयामि वरुणान्माय सक्सेनान्मः यथा भासाः गुडोभारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि स्वर्णवृक्षणां समर्पयामि सक्सेनान्मः वरुणान्मः शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
गुरुभ्यो नमः इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि यदे प्लदस्त्रात्र्याभरणभूयदस्पन्ददोपदीपालङ्कारर्थः इमेक्षता सर्वोपचाराः हरिः ओं स्वस्ति नः मेधां शुनाभगः स्वस्ति देवेदिनरुणः स्वस्ति भूषां सर्वदातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी चेतनाः स्वस्तेः वायुं बभ्रामहे समं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तेः स्वस्ति आदित्यासो भवन्तरः विश्वेः देवानोः द्या स्वस्तेः वैश्वानरोऽवसरग्निः स्वस्तेः देवावन्त्रिभः स्वस्तेः स्वस्ति नः रुद्रः पात्वंसः स्वस्ति मित्रावरुणः स्वस्ति मध्यरेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नः देकृति स्वस्ति बन्धा मुनिचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनः जानता सङ्गमेमहि स्वस्ते नन्तार्क्षमृष्टनेमिं महद्भोतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यसो नाम वारुहेम अम्हों च माङ्गिरा सञ्जयं च स्वस्याः त्रेयं मनसा दाक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये सुसंबाधे शुभयन्नोऽस्तु शुभगं शुभम्
अतिपुराक्तिष्ठायामस्यां दृढमासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गम् आघार होम कर्म ऋषि ओं यतोन्विन्द्रं स्वाहां शुद्धं शुद्धेन साम्नाः शुद्धैरक्तैर्वाः रुद्धांशं शुद्धाशीर्वाहान्मुक्तु मयि देवाद्रेणमाजन्तां देव्या होतारं सन्तु पूर्वैरिष्टास्यां तन्वासु वीराः महे जन्तव्यान् हव्याकूतिस्सत्यामनु सौम्यस्तु येन मानिगाहं कदमर्चनाहं विश्वे देवासोऽधिवोचतामि उद्धन्यमानमस्यामेध्यं पाप्मानं भजमानस्यन्तु शिवानस्सन्तु प्रजश्चन्ना माता पृथ्वीतोकसाता जातवेद भुवनश्रेते हिंसतपसर्ज निषदेः अग्निमश्रद्धा दिव्यवागं समीगर्भार्जने व्योमे अभूः गतः प्रतीको गदयानरग्ने गदै समिद्धगतमस्यान्नं गतं पुषस्वा पशुभन्त गतं पिबन् श्रियायक्षदेवान् आयुर्दाहाग्न्यविशोषानो गतः प्रतीको गदयानरेधि गतं पीत्तामजार्गव्यं पिते उत्तरमिरक्षदादिमम् आयुः प्रयाग्मृमस्मदेशस्रोति तेनो द्रोणे अग्नाया हिते घृणानो वेदाति निहतास्य वृषि ऐतेन्मुन्यस्वान्मुतेन्मुन्यस्वा सरस्तेन्मुन्यस्वा दिवेदपसुव ब्रह्मजज्ञानं परम्परसाधिमस्रचा वेनावः स बुद्ध्यात्मा सुविष्टा सश्चनमतश्च वः ब्रह्माण्डमावाहयामि प्रजातमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमो धेनुं सोमर्वन्तमा सोमो वीरं करुणं ददातु साधन्यं तिकं सभें पितृश्रणं ददातस्मै सोमवाहयामि ज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्ष्यग्नं देवतावृत्यत्तन्नागस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतां मित्रस्तत्रेमं यज्ञं यजमांसदेः ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्ष्यग्नं देवतावृत्यत्तन्नागस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतां मित्रस्तत्रेमं यज्ञं यजमांसदेः ओं प्रोक्ष पवित्रेः स्थ वैष्णव्यस्थ अग्नेः स्थ वायुभूतेस्थ विष्णोर्मनसा भूतेस्थ अग्नस्य पावनेस्थः परशरपवित्रेः स्थ वैष्णव्यो देवसवितप्रसापनात्तच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्वेनापो देवीरग्रे पुवोग्रे भोग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञमतिन्दत्तयुष्माणीन्द्रवणित्तूर्ये यूयमिन्द्रमिध्वं तूर्ये प्रोक्षितास्थ विष्णवे नमः विष्णोस्तु भोसि दक्षता विष्णोस्तु भोसि दत्तान् देवेभ्यः विष्णोस्तु भोसि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारणासि वानस्पत्यो देवेभ्यः सन्दस्व ब्रह्मण्णपः प्रणेष्यामि यजमानमातमिच्छा प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तन्नागस्य यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुता मित्रस्तत्रिमं यज्ञं यजमांसदेः ओं प्रणय सोमापः प्रणेष्यामि यजमानमातमिच्छा प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तन्नागस्य यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुता मित्रस्तत्रिमं यज्ञं यजमांसदेः ओं प्रणयादक्षप्रद ब्राह्मे दिथेना प्रजातमावाहयामि ब्रह्माणमावाहयमिन्द्रमावाहयमग्निमावाहयं सोममावाहयमग्निमावाहयं सोममावाहयमग्निसोममावाहयामि प्रजातिमावाहयं ब्रह्माणमावाहयमिन्द्रमावाहयमग्निमावाहयं सोममावाहयं वसोनावाहयमर्तमावाहयामि रुद्रानावाहयामि अभाव स्पृश्य ओं श्री महाविष्णुमावाहयं बृहस्पतिमावाहयं मित्रमावाहयं वर्णमावाहयं आदित्यानावाहयामि अश्विनामावाहयं पुषणमावाहयं कक्षमावाहयं कक्षे सोममावाहयामि औपासने यज्ञमावाहयामि यज्ञेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठन्नपामि इन्द्रायष्ठन्नपामि अग्नेष्ठन्नपामि सोमायष्ठन्नपामि यज्ञेष्ठन्नपामि सोमायष्ठन्नपामि अग्निसमाहाभ्याण्ठन्नपामि प्रजापतिष्ठन्नपामि ब्रह्मणेष्ठन्नपामि इन्द्रायष्ठन्नपामि वसुभ्यष्ठन्नपामि मरुद्भ्यष्ठन्नपामि रुद्रेभ्यष्ठन्नपामि अपोपस्पृश्य ओं श्री महाविष्णुवेष्ठन्नपामि मित्रायष्ठन्नपामि वरुणायष्ठन्नपामि आदित्यभ्यष्ठन्नपामि शुभ्याण्ठन्नपामि पुष्णेष्ठन्नपामि कक्षायष्ठन्नपामि कक्षदेव सोमायष्ठन्नपामि उपासनज्ञायष्ठन्नपामि यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्यष्ठन्नपामि आज्यन्त्रप्रतिश्रयामि चरन्त्रप्रतिश्रयामि
अग्ने ज्योतिषि समिधसि स्वाहा अमृतस्वारणमसि अंतर्दमृक्ष अंतर्धारातयः प्रतिष्ठारातयः चिक्विस्वाम्ना तुच्छिद्रेण पवित्रेण सोत्सुरसरस्वती स्वाहा वाक्पतिस्वाम्ना तुच्छिद्रेण पवित्रेण सोत्सुरसरस्वती स्वाहा देवस्त्वा सुदाम्ना तुच्छिद्रेण पवित्रेण सोत्सुरसरस्वती स्वाहा मूलाग्राभ्यं स्पर्शयित्वा अध्यक्ष अक्षता अक्षता च जर्विरिमामे ज्येष्ठगाधेन सन्त्वेका च शतं च सहस्रं च आयुधं च नीतं च प्रेतं च अद्भुतं च निर्भुजं च समुद्राक्षं चिन्तां च स्थापराधस्य वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्ने नमः जातवेसे नमः सोहसे नमः अवरप्रसे नमः पंक्तिरासे नमः सर्पिणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः ऐतेन मुनिस्वा नुतेन मुनिस्वा सरस्वतेन मुनिस्वा देवतपस्वा षष्टिसहस्राणि तमक्षमर्भदमानया ऐन्तेत्मात्मा जातवेदस्य नेतस्सवधेजेद्वधेजास्वान् प्रजापशु ब्रह्मस्य नान्नाद्यन् समेध्या अस्मिन् औपासनाडुण्डे ब्रह्मन् संस्थम् आधास्य आधस्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतिः स्वाहा निरित्यादेशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नेय स्वाहा सोमाय स्वाहा अग्निसोमाभ्याग स्वाहा प्रजापतिः स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपौपस्पृश्य ओम श्री महाविष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्वभ्याग स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेव सोमाय स्वाहा उपासनेज्ञाय स्वाहा यज्ञदेवेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा तेन मगस्थाः नुतेन मगस्थाः सरस्तेन मगस्थाः दिवसप्रासावीः ओम भूः अतिपुरोक्तिष्ठायां स्यां श्रीनिवासस्वामिना वैवाहिकोत्सर्माङ्गम् आहार होमान्ते सर्वन्तर्वीर्यातृणात् प्रास्तार्थम् अथो देवादिवैष्णव मोक्षे ऐतेन मुनिस्वा नुतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसहितपस्वा ओम मतो देवाहं तनुतो विष्णुचक्रमे पृथिव्या स्वधां स्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवदं समूढमस्वां सुरे स्वाहा त्रीणिपदाब्जक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् विश्लेषाः वृतानि विश्वसि इन्द्रस्य च सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवि वचक्षुरादग् स्वाहा तद्यप्रासो पुण्यमोजार्ध्रभागं तत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा ऐतेन मगस्थाः नुमतेन मगस्थाः सरस्तेन मगस्थाः देवसवितः प्रासावीः అన్యోన్యము చూడరే ఓ కరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఓ కరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఓ కరి అన్యోన్యము చూడరే చలి చంద్రముఖము సిరుల నాయకుడు కలువల కన్నుల కడుజూచే చలి చంద్రముఖము సిరుల నాయకుడు కలువల కన్నుల కడుజూచే చెలువ సూర్య తేజపు పతిని మరలా చెలువ సూర్య తేజపు పతిని మరలా జలజాక్షంబుల సతియును జూచే జలజాక్షంబుల సతియును జూచే ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు
ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే. తారని బింబాధరితో రమణుడు కోరి చిలుక పలుకుల పలికే. తారని బింబాధరితో రమణుడు కోరి చిలుక పలుకుల పలికే. తోరపు మేఘపు తురుము విభునితో, తోరపు మేఘపు తురుము విభునితో ఆరయ మయూరయానయు బలికే. ఆరయ మయూరయానయు బలికే. ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే. సకలము నెరిగిన సరసులే వీరు. ఒకరికొకరి అన్యోన్యము తస్మై సమస్త వేదార్థ విజయ విఘ్నసే నమః. ప్రతిస్మృతినిధి పూర్ణం శాస్త్రకల్లాల సంకలం విష్ణుభక్తిదకం శుద్ధం వందే శ్రీమనార్ణవం. అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యా పరిశక్త్యా భ్రమాణస్య మహాజలౌఘస్య మధ్యే పరిభ్రమణానాం అనేక కోటి బ్రహ్మాండానాం జగతమే. పృథివ్యప్తేజ వాయువాకాశాహంకారమద వ్యక్తాఖ్య సప్తావర్ణీరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ గౌర్మానందాష్టదిగ్గజోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల నితల ప్రతల మహాతల సాతల తలాతల సప్తపాతాదాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోక భోర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అధోభాగే మహానారాయమాణస్య ఫణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుమదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రదీకాఖ్యాష్టదిగ్దండ సండాదండోత్తంపితే అమరావతి తేజావతి సంయమనీ రక్షావతి సంధమతి గంధవత్తిలకావతి శోవతి ఇత్యష్టదేవభురి విరాజితే. ఇంద్రాగ్ని యవనిరుద్య వరుణవాయు కుబేరీశానాఖ్య అష్టలోక బాలక పరిపాలితే. లోకాలోక జలవలయితే లవణేక్షుసురాచర్పితి క్షీరశుద్ధోదగాఖ్య సప్తార్ణమపరివృతే. జంబూప్లక్షక్రం చ సగదాన్మణి పుష్కరాకాఖ్య సప్తద్వీపద్వీపతే. మాహేంద్రమలయ సహ్యదృక్తమద్రక్తమద్వింద్యపర్యాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజతే. భారతకిం పురుషహారీ రావతభద్రాశ్వకేతుకమానగరమణక కుర్వర్షాఖ్య నవర్షాణాం మధ్యే భరతవర్షే మహాసరోరహాగార 50 కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే 1,00,000 యోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండగారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయాః పూర్వదిగ్భాగే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే మమ అనేక జన్మసు హ్య జన్మని చ ఏతక్షణపర్యంతం బాల్యయౌవన గోమారవార్ధికేషు రహస్య ప్రకాశే చ ఆవృత అనావృత మహాపాతకాది సమస్త దుర్దక్ష్యార్థం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మత్వంశానాం మాతృవంశానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాక లోహితరామా సంఘాతపక అలసూత్రాది విదేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య తిరైశ్వర్యమండపర్యంతం కృతరాశీర్వర్సహస్రావసానే ఏకైకతిలాపరిషక్రమేణ సర్వరాష్ట్రపకృతమితకాలే శ్రీహరిలోకే నివాసిద్ధ్యర్థం త్రినిగుత అగ్నేష్టామత్రాప్తాప్తోర్యామ శాంతవనవాజమేయ పౌండరీకాశ్వమేధాధి శతకృత పుణ్యఫలావాత్యర్థం ఆమోద ప్రమోద సమ్మోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్య చతుర్విధ మోక్షఫలసిద్ధ్యర్థం పరవ్యూహ అంతర్యామి అర్చావతార స్వరూపరుణైః భృగ్వాదిభిర్మన్వాదిభిర్దివ్య విశిష్టాయుక్తగృహ కన్యాదానకల్పవక్త కన్యాదాన మహాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాది నారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య శంఖచక్ర గదా పద్మాంకిత కోటి సూర్య ప్రకాశకస్య శ్రీమతో వైకుంఠ నాయకస్య
श्रीमद्वैखानस आगमोक्तप्रकारेण आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य परव्यूहमन्तर्यामि अर्चावतार रूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोन्नत्रे आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रय कर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थितिरे कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृंभित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोक परिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताय कौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्य दिव्याद्भुत नित्ययौवन स्वाभावलावण्य तेजो रत्नाकराय अखिल शाखाध्यायिनो श्रवण नक्षत्रे मकर रासु जाताय श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजस्सामधर्वण सकल वेदाध्यायिनीं भार्गवच्यवनाप्नवाहनौरो वेदपञ्चार्षे प्ररान्वित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीं अनन्तगुणात्मकां भृगवसङ्कल्पतनयां भार्गवीं उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्यारासु जातायां श्री श्रीदेवी नाम्नीं इमां कन्यां ऋणीद्वमे दास्यामि ऋग्यजस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं काश्यपावत्सारणे धृत्रयार्षे प्रदानित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं कश्यप प्रजापतेः सङ्कल्पतनयां काश्यपीं रेवती नक्षत्रे मीनरासु जातायां श्रीभूदेवी नाम्नीं इमां कन्यां ऋणीद्वमे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणेरतां दास्यां विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं जिगीर्ष्य सालं कृतां मां साध्वीं सुशीलाय सुमेधसी प्रेतोऽहं प्रेक्ष्यामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा सद्गुण्यस्तरदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलावतीः कन्यादानसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु। ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ದೈವ ಆಗಿರತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಬಂದಂತಹ ಭಕ್ತರು ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಭಜಿಸುತ್ತಾ ಮಂಗಳಕರವಾಗಿರುವಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರಿಂದಲೂ ಕೂಡ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಸಾಧನೆಯನ್ನು ಭಗವಂತನ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಮಾಡತಕ್ಕಂಥವರಾಗ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಇಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಂಗಳಕರವಾಗಿರುವಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾದಂತಹ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ದೈವವಾಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರು ಮಾಯಾವಿ ಪರಮಾನಂದಂ ತ್ಯಕ್ವಾ ವೈಕುಂಠಮುತ್ತಮಂ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರೆ ರಮಯ ಸಹ ಮೋದತೆ. ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರದಲ್ಲಿ ಇರತಕ್ಕಂಥವರಾಗಿ ರಮೆಯಿಂದ ಸಹಿತರಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವ ನಡೀತಾ ಇದೆ, ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ
ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ, ತದನಂತರ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆ ಇವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಾಧನೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಎನ್ನುವುದನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವಿಧ ವಿಧವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇವುಗಳೆಲ್ಲದರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ದೇವದೇವೋತ್ತಮನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ, ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಭಗವಂತನ ಭಜನೆಯನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯವಯ್ಯ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ತಿಳಿಸಿದಂತೆ ಆ ಭಗವಂತನ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯ ಇದು ನಮ್ಮೆಲ್ಲರದಾಗಿರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ನಾವು ನಮ್ಮ ಬಂಧುಗಳಿಂದ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ನಮ್ಮ ಈ ಸಮಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಸಾಧನ ಶರೀರವಿದು ನೀ ದಯದಿ ಕೊಟ್ಟದ್ದು ಸಾಧಾರಣವಲ್ಲ ಸಾಧುಪ್ರಿಯನೇ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ, ಸಾಧುಪ್ರಿಯನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ನಾವು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ವಿಧ ವಿಧವಾದಂತಹ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಆ ಸ್ವಾಮಿಗೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಒಂದು ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿ ಸುಂದರವಾಗಿ ಅಲಂಕೃತನಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ತನ್ನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಅಲಂಕೃತರಾಗಿ ಆ ಭಗವಂತನ ಆಜ್ಞೆಯನ್ನು ಶಿರಸ ವಹಿಸುತ್ತಾ ಲೋಕಕ್ಕೆಲ್ಲ ಮಂಗಳವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತಾ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ವಿರಾಜಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಂದ ಭಕ್ತರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಾ ಅವರ ಬಾಯಲ್ಲಿ ಗೋವಿಂದನ ನಾಮ ಬರುವಂತೆ ಮಾಡ್ತಾ ಗೋವಿಂದನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವಾದ್ಯಗಾರರು ವಾದ್ಯಗಳನ್ನು ವಾದಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹದ್ದು, ನೆರವೇರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯ ಎಂಬುದಾಗಿ ಇಂತಹ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತಹ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯಜೀವಿಗಳು ಅನ್ನುವುದರಲ್ಲಿ ಮತ್ತೊಂದು ಮಾತಿಲ್ಲ. ಇದು ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಂಗಳಕರವಾಗಿರುವಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನತಕ್ಕಂತಹ ಘಟ್ಟ. ಆ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಎನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯದ ಧಾರಣೆ ಅನ್ನತಕ್ಕಂತಹದ್ದನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಅದನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಆ ಭಗವಂತನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ, ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನಿಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುವಂತಹ ಸಮಯ ಇದು ಬಂದೊದಗಿದೆ. ಲೋಕದೆಲ್ಲೆಡೆಯಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಭಕ್ತರು ಬಹಳ ಹರ್ಷದಿಂದಿದ್ದಾರೆ. ಸಕಲ ವಿಧವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನು ಪೂರೈಸುವ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ದೇವಾದಿದೇವತೆಗಳು ಕೂಡ ಯಾವಾಗಲೂ ಕೂಡ ಸಿದ್ಧರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಆ ಭಗವಂತನ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಲೀಲೆಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ವೈಭವೋಪೇತವಾಗಿ ನಡೀತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವದ ವಿಶಿಷ್ಟವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಹಿಮೆಗಳನ್ನು, ಅಲ್ಲಿರತಕ್ಕಂತಹ ವೈಭವವನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ಧನ್ಯರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಅನ್ನತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಅದಾದ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ, ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ.
ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣ ಶ್ರೀಯಂಬಸಾನಾಮೃತತ್ತಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯಾ ಸಮಿಧಾಂ ದದ್ರೌ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೂರ್ತೋಸ್ತೆ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು. ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಾಮುಖಂ ರಾಜಾನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗಂ ಸಮೇಧಪಶ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಯಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಮೇಧಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾದುತಾ ದೇವಿ ವಾಸುವಿ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಸ್ತೋತ್ರಂ ಚಕ್ಷರ್ಮಣಃ. ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೂರ್ತೋಸ್ತೆ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು. ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. शोभन में शोभन में शोभन में शोभन में वैभव मूल पावन मूर्ति की शोभन में शोभन में वैभव मूल पावन मूर्ति की शोभन में शोभन में शोभन में అరుదుగమును నరకాసురుడు సిరులతో చెరలు తెచ్చిన సతులా. అరుదుగమును నరకాసురుడు సిరులతో చెరలు తెచ్చిన సతులా. పరువపు వయసుల 16 వేలను సోరిది పెట్లాడిన సుముఖునికి. పరువపు వయసుల 16 వేలను సోరిది పెట్లాడిన సుముఖునికి. శోభన మే శోభన మే వైభవముల పావన మూర్తికి. శోభన మే శోభన మే శోభన మే శోభన మే. చండిన వేడుక శిశుపాలుడు ఇమమ్మే వర్ణస్థితిహేమద్వాచముడియ తాం వస్త్రాచకే స్వాహ తత్వాయాం బ్రహ్మణా వందమానస్దాశాః స్తేజమానో విర్భిః అహేడమానో వర్ణేః బోధృషం సమాన ఆయుః ప్రమోషి స్వాహ తన్నోగ్నే వృణస్య విద్వాన్ దేవస్యేడవయాశిష్టాః యజ్యేష్ఠో వండితమస్సహిడానో విశ్వాద్వేషాగం సుప్రముత్య స్వాహ తత్తన్నోగ్నే మో భవతి నేదిస్యోస్యాప్సోబ్జష్టౌ అవయక్షణ వర్ణమృణానో విహిమృడిం సుహో నేధి స్వాహ త్వమగ్నే హయాస్త్యాసన్మనసాయతః హయాసన్ హవ్యమూషేయానో దేహి వే జగ్గు స్వాహ. ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వ స్వాహ ఓం భూర్భువ స్వ స్వాహ. ఐతే నమగస్థాః నమతే నమగస్థాః సరస్తే నమగస్థాః
देवसहितः प्रासावीः ओं भूहोतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमं होष्ये ऐतेन मुनिस्वा नमतेन मुनिस्वा सरस्वतेन मुनिस्वा दिव्यप्रसवा इमां लाजान्ति आज्यमभिगाज्य इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्त संवरणां सदग्निरणमन्यतां यन्नार्यबब्रूदे अग्नो लाजानावन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्तां ज्ञातयो मस्वाहा उदाजुषा स्वायुषोदोहदेनागमसेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्त्वया व्यन्धाराधन्या इव अतिगाहे महेद्विषः इमां राजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्त संवरणां तदग्निरणमन्यतां यन्नार्यबब्रूते अग्नो लाजानावन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्तां ज्ञातयो मस्वाहा उदाजुषा स्वायुषोदोहदेनागमसेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्त्वया व्यन्धाराधन्या इव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्त संवरणां सदग्निरणमन्यतां यन्नार्यबब्रूते अग्नो लाजानावन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्तां ज्ञातयो मस्वाहा उदाजुषा स्वायुषोदोहदेनागमसेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्त्वया व्यन्धाराधन्या इव अतिगाहे महेद्विषः ओं भू स्वाहा ओं भो स्वाहा ओं स्व स्वाहा ओं भूर्भो स्व स्वाहा इति नमकस्था नमते नमकस्था सुते नमकस्था देवसहितः प्रासावीः ओं भूहोतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमान्ते सर्वमन्त्रपर्यातरणात् प्रायस्तात् समतो दिवैष्णवं होष्ये तेन मुनिस्वा अनुमतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवतप्रसवा ओं मतो देवाहन्तरतो विष्णुचक्रमे दिव्या सप्तां स्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदान देवतं समो नमस्वां श्रेय स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् विश्लेतोः वृतान् विश्वे इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवीवचक्षुरादग् स्वाहा तद्विप्रासो विञ्जवो जार्द्रभागं दत्सविन्दते विष्णोद्यत्परं पदग् स्वाहा ओं भू स्वाहा ओं भो स्वाहा ओं स्व स्वाहा ओं भूर्भो स्व स्वाहा ऐते नमकस्थाः नमते नमकस्थाः सरस्ते नमकस्थाः द्विषितः प्रासावीः ओं भूतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलतं परिष्ठातन्त्रं करिष्ये तेन मुनिस्वा नमतेन मुनिस्वा सरस्वतेन मुनिस्वा द्विषितप्रसवा यतस्य करुणोत्तिरेतं विद्यानेन महाकर्मग्निस्वष्टार्थं करोतु स्वाहा अग्नेः सृष्टगते स्वतावतावतेनाङ्कामानगसमुद्रित्रे स्वाहा अग्नेः स्वाहा अग्नेन्नादाय स्वाहा अग्ने नमते स्वाहा प्रजापते स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानादिष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नेः सृष्टगते स्वाहा वास्तुपदे नमः वास्तुपदे स्वाहा यन्मात्रम् इन्दाभूदग्निस्तत्पुनराः जातवेदावचर्षे स्वाहा पुनरग्निश्चक्षुरात्मनेन्द्र बृहस्पति पुनर्म्याश्वराज्वं जक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वचनिष्ठेभ्य स्वाहा भेजनदृष्टै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा द्योराध्यै स्वाहा देवीभ्य स्वाहा तनूभ्य स्वाहा वृद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा आश्रायतमत्याश्रायतं षट्कृतमतिनोः क्तञ्चेग्ने अतिरिक्तं कर्मणो यच्छेन मग्नः पर्वाणि प्रज्ञेत कल्पयन् स्वाहा कृतार्तिरेत देवान् स्वाहा यथोऽस्येषु धीमहि स्वाहा समिधस्य तेजोमयधे स्वाहा यमस्य धीमहि त्योर्म्यपाय स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्म्यपाय स्वाहा सोमस्य धीमहि चित्तम्यपाय स्वाहा वायुर्धीमहि प्राणान्मयपाय स्वाहा ब्रह्मणोधीमहि बुद्धिम्यपाय स्वाहा सप्तदेऽग्ने सप्तसप्तैः सप्तैः सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तात्वा इन्द्रि सप्तयो निरावण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पतिर्भुक्तं वोषधवनस्पतिं दर्भाशश्च भुक्तं अग्निजीर्णं वेदिजीर्णं द्यौजीर्णं पृथिवीजीर्णं औषधवनस्पतिं दर्भाशश्च जीर्णग् स्वाहा समन्तां भयविषाउतेन समादित्यै वसुभिः सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छते स्वाहा
सप्ततेऽग्नि समितः सप्तैक्वा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तात्वा इन्द्रि सप्तयोनिरावृत्स्वाहुतेन स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो द्यौस्त्रिपदो पृथिवीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्तां वशदो वनस्पतिगन्धर्वाश्चर्यप्यन्तां यदक्षप्रदामः प्रदामः साक्ष्यमस्तत्रिप्यन्ताम् ऐतेन मग्गस्थाः अनुतेन मग्गस्थाः सरस्तेन मग्गस्थाः देवप्रासाभिः पवित्रं स पवित्रं मे भूया स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूया स्वाहा सत्सन् मे भूया स्वाहा क्षमा मे चेष्टाः साक्षाः दक्षिणता विष्णु सदनमसि पश्चिमता विष्णु सदनमसि प्राच्यां विष्णु सदनमसि सर्वाण्यान् समूह्य ग्रन्थिं विसृज्य अध्ये प्रोक्ष आप्यायन्त्वामिति ज्योति आप्यायन्त्वामापवोषधयोमृतां प्रषदयश्च दिवं गच्छततो नवृष्टिमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोद्भूतिः आदित्यस्तोमो नमः त्र्यायुषं जमदग्ने कश्यपस्य त्र्यायुषं तद्देवानाः त्र्यायुषं तन्मेऽस्तु त्र्यायुषं दीर्घायुत्वाय दीर्घायुत्वाजा बलाजा शताजा शतं च वर्षे त्र्यायुषम् आपोहिष्टामयोभोस्तानम् ऊर्जेदातना मेरणाय चक्षे योपस्वतमानसस्तस्य भार्यतेन पठतीरिव मातरः तस्मारङ्गमापोश्चक्ष्याय जन्मथा आभोजनीयभाजनः यत्येऽग्ने तेजस्वेनाहं तेजस्वे भूयासमुत्यग्नि वर्चस्वेनाहं वर्चस्वे भूयासमुत्यग्नि हरस्वेनाहं हरस्वे भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्योद्भ्राजो दातु योक्षसूर्यं दृशे यवदगान्मातो नवाः दुभ्राजमानसरसमद्या समावृभरो यदाक्ष सूर्यो वसन्तं स्थापनातु पौञ्चमे सहस्रमे ज्ञपते नमश्च यस्तेः न्यूनं तस्मै ते नमः बालकतम्बा च तम्बा सतहे नम्बा पुष्पे नम्बा पौत्रहे नम्बा दर्तारभाग्ये जातवे सेवान् प्रद्धर्दवो नमः कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा हृदयात्मना वा प्रदेशभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि। ब्रह्मणे नमः सोमाय नमः धास्थानं धास्कं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः आज्यो भारं निवेदयामि। सर्वं श्री भूनीला समेत श्रीनिवासार्पणमस्तु। ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಳಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಶ್ರೀ ಭೂನೀಳಾ ಸಮೇತನಾದ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನಿಗೆ ಸರ್ವವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಿಂದ ನಾವು ಇಲ್ಲಿಯ ತನಕ ಮಾಡಿರತಕ್ಕಂತಹ ಏನೇನು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿದ್ದಾವೆ ಇವುಗಳೆಲ್ಲದರ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ ಪ್ರಕ್ಷಯಂ ಯಾಂತಿ ದುಃಖಾನಿ ಯನ್ನಾಮತಃ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಅರ್ಪಿಸಿದಂತಹ ಕರ್ಮ ಅಕ್ಷಯವಾಗ್ತದಂತೆ. ಅಕ್ಷಯವಾದಂತಹ ಕರ್ಮ ಅಕ್ಷಯ ಫಲವನ್ನು ಕೊಡತಕ್ಕಂತಹದ್ದಾಗ್ತಿದೆ. ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯಿಂದ ಸಕಲ ದೋಷಗಳು ಕೂಡ ದೂರವಾಗ್ತಿದೆ. ಅಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ
ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಸರ್ವವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿ ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಭಗವಂತ ಆ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಕಾರ್ಯದ ಫಲವನ್ನು ತನ್ನ ಕೃಪಾಪೂರ್ಣವಾದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ನೀಡುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಕರುಣಾ ಕಟಾಕ್ಷದ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಮೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೋಡಿದೆವು. ಒಂದು ಕಡೆ ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು, ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂತಹವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಂಶ ಸಂಭೂತಳ ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಅಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ತಂದು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ ಈಗ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಈ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡತಕ್ಕಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಅದಾದ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಣ್ಗಳಿಗೆ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ದಿವ್ಯವಾದ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಆನಂದ ಅತ್ಯಧಿಕವಾಗಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯರಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಡುವುದರೊಂದಿಗೆ ಸತ್ಕರಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗೊಳಿಸ್ತಾರೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. హరే శ్రీనివాస. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు.
నా